कहूँगा उसको आप लोग ध्यानपूर्वक सुनिएगा। जागत देशवासी बिकत देशवा तोहार बा, ई जवन सरकार बा अपने के कहत बाटे देखा चौकीदार बा। जागत देशवासी बिकत देशवा तोहार बा, ई जवन चौकीदार बा अपने के कहत बाटे देखा चौकीदार बा। बिक गईल एयरपोर्ट रेलवे जवन नायक के कमाई बा, देशवा संभली से कैसे न संभली अपन लुगाई बा। हो बिक गईल एयरपोर्ट रेलवे जवन नायक के कमाई बा, देशवा संभली से कैसे न संभली अपन लुगाई बा। महंगाई में आग लागल मचा हाहाकार बा, ई जवन सरकार बा अपने के कहत बाटे देखा चौकीदार बा। लाए 3 कृषि कानून होई कैसे किसानी हो, फसलिया लूटल चाहत बा बिजनेसमैन अडानी हो। लाए 3 कृषि कानून होई कैसे किसानी हो, फसलिया लूटल चाहत बा बिजनेसमैन अडानी हो। यूपी में खाद सड़वा खेतवा हमार बा, ई जवन सरकार बा अपने के कहत बाटे देखा चौकीदार बा। करोड़ों नौकरी छूट गईल अब घरवा कैसे चलाई हम, शिक्षा होत जात महंगी अब लइका कैसे पढ़ाई हम। करोड़ों नौकरी छूट गईल घरवा कैसे चलाई हम, शिक्षा होत जात महंगी लइका कैसे पढ़ाई हम। थाली बजा के रोवत मोमबत्ती जलावे रोवत आज बेरोजगार बा, ई जवन सरकार बा अपने के कहत बाटे देखा चौकीदार बा। होत देशवा के बर्बादी करत ईवीएम मशीनिया बा, लावा बैलेट पेपर हो कहत ई पंकज बचनिया बा। होत देशवा के बर्बादी करत ईवीएम मशीनिया बा, लावा बैलेट पेपर हो कहत पंकज बचनिया बा। जन आंदोलन करावा मिली अधिकार तब कहले में सराम साहब, अब तो हटावा जवन चोर चौकीदार बा। जागत देशवासी बिकत देशवा तोहार बा, ई जवन सरकार बा अपने के कहत बाटे देखा चौकीदार बा। जले को आग कहते हैं बुझे को राख कहते हैं, जले को आग कहते हैं बुझे को राख कहते हैं। जो मारे विदेशी ब्राह्मणों के पिछवाड़े पे लात उसे ही मूल्यवान समाज कहते हैं। जय हिंद जय भारत जय।